जी भैया, राम राम। राम राम। अरे राम राम तो ठीक है, अपने घर से चरो कहाँ हाँको? अरे वो थोड़ी देर चराई नहीं पड़त, मैं चराई नहीं पड़त। अरे जो तो सब, हाँ, तो सब तो ठीक है। तू अनाज की तो कटवा दे कम से दाग। का? दाग तो कटवा दे। अरे ऊकी दाग तो मैं अबे कटवा दी। हाँ। अरे तो चल तू था जल्दी। अरे ठीक है। हाँ, जल्दी कर। देखा ही थे। हाँ। हाँ, कटवा उसने दाग। ओ जल्दी, जल्दी, जल्दी। आओ, आओ। ओ जल्दी कर, कॉल पे कर लगी है। बताओ, आओ, उठाई थे, बहुत। अरे, जल्दी। बकवास कर लगी जेल में। भाई, भारी कढ़ाई के तो कौन है रे, सही। कढ़ाई, ये कढ़ाई तो है नहीं। हमने तुम्हें तो नीचे से देख रहा, तो कर तो हम भगाता है। हाँ, मैं जाता हूँ, आ जाइए, हैं? आओ। ए, खोला। चला कर दी। कौन? बताना तो कि जो, मतलब, अपनी दाग कटवा दे। ये? दाग कटवा दे भैया। ए, तो पे यह सब छूट गओ। का यार, ओए, लेकिन ऐसे तो दाग कट देने कहा है। यहाँ अच्छो कोट वोट पहना के इंजीनियर बनाओ जाए। तू कैसा बना दे इंजीनियर? ये देख, ये देखो, वहाँ के, मतलब, खूब मिला थे, वो छेक छाक के। हाँ, निकाले अच्छा, हैं, बताओ। पता लगे का है? हाँ। जो इंजीनियर का है, कहा? अच्छो आदमी। अच्छा, बड़ो आदमी, अमीर आदमी। हाँ। अच्छा, ठेकेदार। हाँ। ठेकेदार। अच्छा, छतरपुर की मॉडल, उत्तम गावार हो, सो अच्छी तो लगत रहा, लेकिन देख, पसंद ना जाए। भाव चाहिए भैया। अब ब्याह तो करवा के रहे हैं हम हैं यार, तुम्हारे दद्दा से बातों करके यहाँ यार। चलो, चलो, ठीक है तो, चलो, हाँ, इंजीनियर लो चल रहे। हाँ। कहाँ मिले हैं सूझो? इंजीनियर का मिल ले आके तो बनाने यहाँ है। अच्छा। कौन आदमी कर कौन आदमी ना को मारने का है मोटरसाइकिल छेक छाक के जो अच्छे से खानो छेक छाक के, हाँ। दो चार दे गाल पे और मोबाइल सब पछू। हाँ, मोबाइल वोबाइल वगैरह। हाँ, वो तो जाए। हाँ। कैसे हुए? हाँ। चलो तब। चलो, हाँ। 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 अरे, अरे। रास को वहीं तेल भरा गो गाड़ी को। अब नहीं हाँ, इसी में काम मिलने पेट्रोल पंप। तू चली आओ दे कछु आदमी से। से आता तो सर जी बता दें कि कहाँ है ते पेट्रोल पंप। का भैया? पेट्रोल पंप कहाँ है? का रे? Petrol pump? अरे, ई जंगल में तो मतलब 3 कोस आगे पेट्रोल का पंप। जंगल? इंजीनियर सो लगते जो। हाँ, इंजीनियर। हाँ। गाड़ी में से ते जंगल भैया, गाड़ी टिका दइयो तुम अच्छे से। टिकाई जो? टिकाई। तुम्हारी जुगाड़ बनवा दे। तुम्हारी जुगाड़ बन जाए। ता तो हम गाड़ी, लो। हम लो टिकी दई। लो। आओ, आओ। बता लो अब का करें? खाली मात भैया का हो? चश्मा नया लोग लगा, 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 गुंडा बन रहा है, अरे भैया यार। लगा, लगा। लगा ले। अच्छा लगा जी। आओ, आओ। भैया यार, ऊ ना लो यार। ऊ हम, उतार। ए भाई, हाँ, हाँ, उतार, उतार, मारो ना, लेकिन मारो ना। उतार। ले लो यार तुम, लेकिन मारो। ब्याह कराउने यार ऊको। इंजीनियर बनाउने लायक हाँ। ब्याह, ब्याह जल्दी। ये भी पहनने यार। अरे हाँ, डारो माला के तुमने कहूँ पैरी है नहीं, जुड़ी कहाँ है? लो। अरे, अरे। मैं लगा दी, बेकार की। भिखारी का? अरे भाई क्या यार, भिखारी कहाँ हो? अरे, ओए, अरे बाबा सोने की, अरे सोने की। रुकिए, रुकिए। अरे, चलो, चलो। ना, ना, चलो। अरे यार, बना दो यार, बहुत मांगी आई थी। बता दे, बता दे। रास के मैच में ले आने, कर गया, कर गया अबे। चलो, हाँ, उतार। सही है का? उतार। अब तो यार नहीं है भाई, क्या? उतार दे, उतार, उतार। हम उतारेंगे। उतार नहीं है भाई। अरे, देवे के, ना देवे के बहाने हैं। बेरा क्या? बेरा, बेरा। सब ना देवे के बहाने। सबसे ज्यादा देख, देख, मैं खा गई। अच्छी ये सजा घड़ी मोरी लाने बनी हुई। हाँ, तू इस शकल पे ज्यादा खा। आज के। तो तेल ही जाने ना? हाँ, हाँ। तू ससुराल जाने। हाँ, ससुराल तो हम जाती। अरे, इधर हो गया। अरे, टी शर्ट भी अच्छी है। ऐसा क्या? हम ससुराल ऐसे ही जेबी होकर आए। अच्छी है यार। टी शर्ट गाड़ी पे ना ले जाए। ओए, ओए, जो ले जाने लगो। गाड़ी भी ले जाए। आओ। ओ, छोड़, छोड़। भाई, बगाड़ी, बगाड़ी हमारी नहीं है। अरे, क्यों? क्या में मिली थी रे? अरे, जैसे हाँ। बैठाई है। ले बैठ जा। बैठ जाते हैं। पूरा। और कहाँ से 50 गिनती के ना, आँखी मीच के। 50 गिनती के तो पेट्रोल में तेल आ जाए, तेल। हाँ, तेल आ जाए। हाँ, सामने धौरे हैं। चला था। एक, दो, तीन, चार, 48, 49, 50। गंगा रे, कछु हल्ला ही गल्ला नहीं है। तेल हमाओ। हैं? ना तेला। अरे बे जात रे, जा रे। मोरी जान, जा रे, जा रे। रास्ते चक्कर बाटी जी, ले जा। आ तो और जाने कबे कह गए थे, अबे लो नहीं आया, का करत? नहीं, का करत? के आने हैं, के नहीं आने, हम इनके शोषण में जब से बैठी है, ते खाट बिछा लाई, कुर्सी लो धर लाई, लेकिन इनको पता ही नहीं है कबे आने। नमकीन लो धर लाई, ना आए, हमें तो खा ही लेने का है। कहे इनके लाने आए, इतनी इतनी नमकीन तो हम यहाँ खा लेने। एक तो हमने कई माँ नहीं तक के हैं, कैसे रिश्तेदार हैं, कछु नहीं गला। तुम कहाँ है? हम ना पूरा साथ में रखो तो। आओ, चलो, आओ, आओ। तुम्हें नहीं तो कौन हो ना देने भी, आओ। रुको, रुको, रुको। गुटखा की चाय चना। हाँ, गुटखा उटखा की बिल्कुल तनक से खिला दूंगा, तनक से दो कनू का। गुटखा उटखा की बिल्कुल चाय चाहिए। वही तो, चलो। गुटखा उटखा नहीं, वही से तो अभी आओ नहीं हो तो। रिश्तेदार राम राम। राम राम रिश्तेदार। राम राम। राम राम। राम राम, राम राम। राम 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 कर ले यार, राम राम। पानी पियो, पानी। पानी? पानी? हैं? पानी पिबाओ तुम हमें। चाय आए तो पिबा दो यार। हाँ, बा में ले। जा खा तुम जा, जा हम तुम्हारा स्पेशल मंगवाई हमने। खाए, खाए नहीं, हाँ। खाए। हाँ। तो जा, खाना नहीं हो रही का? खा, खा। खा लो, खा लो, तीनों जने खा लो। अरे, कम पैसों में मंगवा दे अभी। ओके, यस, याद है। भूख लग आई, माँ, हाँ। अच्छा, भूख लग गई। हाँ, सो रोटी में ले। पहले जा तो खा लो, तीनों जने खा लो। खा लो। खा लो, खा लो। रुक जाओ रे। ए, रुक जाओ। नहीं, लड़ो नहीं। ए, रुक जाओ। ए, रुक जाओ रे। ए, रुक जा। लड़ा था यार, तुम कैसे आओ? अब ना खाइयो, हैं? रुक जा। बिट गया है, डायरेक्ट डालो। हैं? हाँ, डाली खा लो। तुम खा लो ये। ये लो यार, इतना से बचा दो रे। अब एक पूरो खा लो रे। अब बची आन दो। अब टाठी दे दो रिश्तेदार के भाई के हो। हाँ, हाँ। दे दो। क्या हम ले जाइए वहीं खाए? दे दो, दे दो। हाँ। फिर तुम्हारे यहाँ तो मिल रही टाठी, सब कसी तुम्हें मिल रही। आई हो, दहेज में अरे तो पुरानी दे हो। तो नहीं दे अभी, अब जा तो दे दो हमारी बस पुराने जमाने की टाठी। हाँ। हाँ। तो वो बताओ तो कछु। सब ठीक है। हाँ। बड़े लंबे कारोबार हैं अपने। अरे इतने के अब ना पूछो कारोबार की। हाँ, बहुत। अपने जो बंधा बनवाओ तो पता है बंधा। हाँ। जे अपने इंजीनियर रहे आई। हाँ, हाँ, इंजीनियर, यही तो इंजीनियर है यार। इंजीनियर? अरे, ये बताओ ना तो हमने यार। वो जो बूढ़ा बंदा है, हमें कौन पतवा तो अरे, तो ये बात नहीं करवाई थी यार इनसे। जो भी अपने ही ने बनवाओ। और जो रनगुआ बंदा है, जो भी अपने ही ने बनवाओ। ता तो तुम्हारे का बढ़िया, अरे भैया, इतने आदमी लगे यार, तो पूजत नहीं है, लेवा या हम। हाँ, बढ़िया, पर आप भी नहीं ने बनवाओ। हाँ। हाँ, वो जो भाई ठीक हो बंदा हम ही ने जितने हैं बंदा जला के नहीं ने बनाए पूरे। अच्छा। बनवाए मतलब। इंजीनियर ही करत जी। ता तो हमें लगा जी बहुत बड़े इंजीनियर है। और महीना के 70-80 हजार छापत महीना। हाँ। मने यहाँ पैसा को ढेर लगो यार। अच्छा। और का? लिखावे को नहीं। तो लगत तो हो कैसे? हाँ। लगत नहीं है, देखो, तो लगत तो है। यार, तो देखो, अच्छी घड़ी है नहीं। हाँ, बात तो दिखावे कि हम तान से आउट लो। हाँ। घड़िया लाए का तो है, अच्छा। अब तुम जान सकत के बहुत बड़े ठेकेदार हैं, फोन अभी बारो है। अच्छा। हाँ। देखें हम तना साइटें आइटें अपनी खुल रही कि नहीं खुल रही। हाँ, देख लो, देख लो। देख नहीं, मतलब मोबाइल में देखा जात है कि हाँ। मतलब साइटें खुली के बंद है, सो उसे अपना बहुत नुकसान हो जात नहीं कछु फिर। अच्छा, चलाओ तो बन जात की नहीं? हो जात है नुकसान। अपन लोग को छुड़ा तो लाओ, तो चलाओ तो बनत की नहीं? जा। इको लॉक खोलिए, कैसे है? मोबाइल की को भैया जो? रिश्तेदार था ना, लॉक खोल रही हो इको। तो भैया हमारा मोबाइल है, तुम्हारा मोबाइल, तुम्हारा जे लॉक को बताओ। की को मोबाइल ले भैया? अपनो ही है, तना भूल गए थे। अच्छा। ए, याददाश्त कमजोर है ना? हाँ। अरे बहुत ज्यादा काम करे, सुने ध्यान नहीं रहा। और जान कहाँ का को तो भैया ध्यान रखें। हाँ। वही तो। दिन के ना 5-6 लाख तो मजूर ने ना पैसा देने होता है। हाँ। ये तो सो घूम जाती है। घूम जाते हैं, चक्कर आ जात मांड। हाँ, के किया के अब का तो नहीं दे रहे कोनो का पैसा। आज का चले जा, तुम्हें तो उनको भला हो। रुक जा, फोन आओ, फोन आओ। हाँ, हेलो, आओ, आए सो टोड़वा डारो। का? तेरा बंदा को एक फाटक टूट गओ। अच्छा, आए टोड़ के। सो हमने कही के वो टोड़ के 200 लगा दो। आओ, ठीक है, आओ। तो हम, अरे। बढ़िया है, आदमी लगा दी तो। आओ, तो ठीक है, हम साइट भेजन दे रहे। नहीं लोग। उते से तने कंगारे बना लियो बंदा। हाँ, तने उते कहा के आदमी मछलियाँ छाई मारत रात। हाओ, हाओ, ठीक है, अब कहे, हाओ, ठीक है। जाल डाल रहा था मछलियन वाले, कहीं के डाल लो, अपनो ही बंदा है। हाँ, सो का टूट गा? ए, उ निया फाटक सो पानी जाओगा, उ टूट गा, कहे के टोड़वा के नाव बनवा दो, अच्छा पक्को। हाँ, पैसा है, सब बनवा दो। अरे, पैसा की तो भैया बात ही ना करो, इतने पैसा के भैया रोड पे, मतलब रोड पे आदमी ने ऐसा ही दाई थे। हाँ। त दानी भी हुई है। दानी तो ना कहाँ भैया गए। हाँ, जे चश्मा तो कमाउत है। ये चश्मा घड़ी सब छुड़ा, मतलब, अरे, खरीदार ला है जी। अच्छा। खरीद ला। अब एकदम इतने हाँ मिलाई यार। अरे, वो छुड़ा नहीं। अच्छा। जित्तो जी कमाउत हो, उसे आदो तो ज्यादा दान कर दे। हाँ। और का? ये 70 में से 20 हजार रुपये लिया घर। हाँ। बहुत दान कर दे। दान कर। मंदिरन पे। हाँ, अब तो भाई बिट गया, आज तो 50,000 लेता है। वही तो, हाँ। बहुत दान अब खत्म हुआ है नहीं? अरे भैया, इतना कहाँ है यार? बहुत साइट ने खुली है अपनी। हुइयाँ, हुइयाँ, हुइयाँ। बहुत। हाँ। हाँ, कछु काम नहीं कर पाई। तो बहुत होती साइट, जाने का का हो। हाँ, ऐसे ही फिरत रही, कछु काम नहीं कर पाई तो। ए, हमने तुम्हें बताओ ना तो यार। फोन आ रहा, फोन। फोन आ रहा, बहुत फोन आ रहा। हाँ भाई ये। हाँ, हाँ, जो नहीं तुम्हारा मोबाइल। घड़ी भी नहीं छुड़ाई थी हमने। हाँ, एक को है तो हम अपनो खुद को पे हैं, हाँ। हाँ, हाँ, तो मान होई। हमें मिलो हुआ तो जो, इतना ही रोड पे डरो। चश्मा भी हाओ, और घड़ी भी। तुम्हारा होई जो। अरे हाँ, हाँ, इतने तन रुक तो जा, तो ही मिली है। तेरी रिश्तेदारी में यहाँ बाद में दे दे भी तो, हाँ। ठीक है, आवता है। ठीक हुआ तो फोन। अरे, आतम हाँ, काते के को है ता। अरे, यहाँ अरे, एक दानी है, इनको करता था तो। हाँ। तू का तोड़ या तो मैं हाँ कोता था, तू बहुत अच्छो है। हाँ। चलो, तो चलाई थे, हैं? चलाई, चलाई। अब जाते हैं अभी बड़ी पाने, आज तो उनसे मिल रही तना। अरे, अबे, अब तो रहने हैं, अब तो रहने हैं। आज तो तना को भी हम चलता है। वही तो वही हूँ। जोन में लगो तू गए। अरे बा, वो कहाँ से हो गए? कौन है भैया? वही का है। बे पावनी हमारे अरे, चलता है, दे में बड़े तो ठीक है। पावने। कैसे अरे, नहीं, अकेले होते क्यों कोई, हरी दिन के संग? का पता अब कैसे आओ, अकेले आओ कि दो चार जने लो आए आओ। अरे, हम बता दी ना आदमी। अच्छा, उन्होंने अब का फोन लगाया भाई, ताई दे में। चलो, तो चला ही थे। चला ही थे, हाँ, चलो। तुम रोकने हैं, फिर, चले जाओ। फिर आओ, एक आध हैं? मोबाइल दिखाइयो मोड़ी। हाँ। चला ही थे, ठीक है। हाँ, हाँ। कहाँ का है? काहे पावनी पन्नी आओ? अरे, उन्हें पन्नी आओ, उन्हें पन्नी आओ। अरे, चलो तो माँ, ठीक है। ए, रुक जा। आओ, आओ, चलो तो राम राम है। राम राम। लेकिन वो टाटी नहीं देगी, पुरानी नहीं देगी। हाँ, नहीं देवी टाटी। आओ, आओ, ठीक। राम राम दत्ते। राम राम, ऐसे का यार भैया झोले से? का बताएं, जो चप्पलें बची गली में भरे आसे में लगा है। हाँ, बैठो, बैठो, बैठो। ये देख लो, कोई सी का है डाएं। अरे, बात तुम्हारी हल्की सारी नहीं है। हाँ, है सो। हाँ, ऊ के बे आए थे, देखा गा। अच्छा। हाँ। कहाँ के आए थे? बहुत बड़े आदमी थे। तम तो छोटे मोटे ठेकेदार आओ, वे तो थे बहुत बड़े। हैं। का कर? हैं? लड़का का कर? का कर? बहुत बड़ा इंजीनियर है, इतनी लंबी लंबी फेंका तो हम तो देखा थी के रहेगा होना ना। फेंका था तो के सही में यहाँ है? अब सही में अब उज्जे का ऐसे लबरी को फेंका, तम तो आए थे, इसे सूधा से बैठे हैं। सूधा से बैठे थे कि हम ही तो इंजीनियर, बड़े बड़े पुल बनवाए हमने, तुम पगला हो। तो ऐसे ही तो बिया फेंका था, ऐसे पुल बनवाया, बोले हमने जो करो, तम तो हमला मजदूरन घाई हो। मजदूर भी कै ठिया थे? तीन ठिया थे। कैसो तो दूल्हा? दूल्हा अच्छो जाकट पहने तो भली। हाँ। 1.5 हाथ को तो मोबाइल ले तो। 1.5 हाथ को? हाँ, कई अच्छो चश्मा लगो तो। हाँ। हाँ। घड़ी तो नहीं पहने तो घड़ी? हाँ, घड़ी भी पहने तो अच्छी काई। हमने तो थान से देख रही थी वह चमकर। अच्छी घड़ी पहने तो। अभी हाथी कितनी थी? तीन ठिया। तीनों। चितकबरा तो एक, एक मोटो तो, और दूल्हा तो एक ऐसो तो पता नहीं चला तो के मोटो है के पतरो है। वो सही है सूखो सा। हाँ, हाँ, वो ऐसा ही हाथों तो। अच्छा तो बढ़िया। अरे बे सास के कछु नहीं, बे भरे यहाँ हमने लूटा लाओ। हमारी तो सबन ने छुड़ा लाओ, बे सास की गली में भीख सी मांगत फिरत। ओ अच्छू कोट, घड़ी, डेढ़ हाथ को मोबाइल। हाँ बे सब हमाई है। तभी तो सारे इंजीनियर बता। गाड़ी छुड़ा ले गए थे हमारी। अरे हमारे को बड़ा गा तो तेल गली में। अच्छा। तो मैं लगाए थे पगला से, हमने कही तेल ला दे हैं कम से, लगा दे हैं जुगाड़। बे कहाँ, बे तो लेके भाग गए। अच्छा। सब हमने बताओ दो चार ठीक है, दया बस चप्पले में बची सो जी हैं, लो का है यार। हाँ, जब तम अकेले पाएगा से भी तीन थे, सो ने धारा तमें। का अब हम डरा से गाती हो सही। वही तो। उ भला कोट तमाऊ गा तो? हाउ, हमारी तो सास की भी पहन। ओ, इतना लंबा मोबाइल, हाउ, डेढ़ हाथ सब हमारी गा तो। अच्छा। अब वो जेब में बनन नहीं तो उसे देख लाओ नन्ने, सोई छुड़ाओ पहले। अच्छा। ज्यादा दूर ना भागे हुइयां अबे। चलो सो उठा तुम एक ब्याह में भाई को लट। हाँ, और चल दे हैं दो ठीक है, सो अबे मैं ही जाती। हाँ, सो अबे मैं ही जाता हूँ। हाँ। उठा ले, तुम ब्याह में भाई को, भाई, चल। जोनी लट्ठा ही ढूंढ लो, हैं? हाँ, जो तुम हाँ, जो खाओ, ले लो, साना वो दे दे अभी। खाद खोद के गाँव हाँ। देखो कहाँ गए। चलो, चलो, देख। कैसी आजाद भिखारी ये काई। कहाँ गए? लगत बे तो भाग गए। चल, हाँ, चल, तुम्हें बढ़िया रोटी वोटी खिला, तुम अपने घरे जाओ। हाँ, चलो तब। हाँ। हाँ, इधर रख दो जी। हाँ, रख दो, जा हमारी गैंती ले गए थी, कहाँ गए थी, जो तुम अपनी पलैया कहाँ ले गए थी? हाँ, हाँ, तुम्हें पा देंगे। चलो। ये का दद्दा हाथी सी उड़त तो ते? तो पता है मैं कहाँ हाथी उड़त तो। सही उड़त तो ते देखो। ये नहीं उड़त का, ते सटी आगो का उड़ाई। देखो, कैसी ऐसा, कैसी फिरत। ये तो ठीक जा की कान ही नहीं है। तो भेजा पर रहा है भाई। का हुआ गाओ? कुत्ता की पूंछ सीधी हो गई, कुत्ता की पूंछ दद्दा सीधी हो गई। कुत्ता की पूंछ कहाँ सीधी होत रे? सही में हो गई सीधी। ते आज सपने देखत का दिन में? करत तो बोकरा देखो बे, तुम्हारा पूरे खपरा खुने, जहाँ को वहाँ जल्दी। ओते कहाँ भाई, तो जाना दिखात का? हाँ, सही में देखो बे, चार ठीक है चढ़े। बे ढोर घुसे आते हन, का तुम कराता हो? अब तो ये बैठे तो नहीं जाना का का हो रहा। कहाँ ढोर आ गए? फूलन में टमाटर से फरे आए, जी बेचे आओ बजाए। तो फूलन में टमाटर कहाँ फरा? टमाटर में टमाटर नहीं फर रहा है, ये तो फूलन में टमाटर कहाँ से फरे अब? का जो दिमाग कैसे होगा दद्दा खराब, का हम परे रही? हाँ, पर रहा नहीं तो तुम्हें तो होया तो तुम नहीं। इनको डोल डाल, कहाँ कहाँ से यहाँ जा, जाने कहाँ कहाँ चले आए, पगले आ गए एकदम। खपैन पे बोकरा चढ़ रहा है, हैं? फूल में टमाटर होने लगे, टमाटर में टमाटर नहीं होते इनके, फूल में टमाटर होने लगे, पगले आ। बताओ, कुत्ता की पूंछ सूधी होने लगी, बताओ तो, पगले आ, हमें लाए तो, यहाँ रोटी वोटी खवा के भेज आते हैं, गाय।